कौन काम बा आधार कार्ड के जब खाता खोलाता ढूंढी पर आ सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। नया नया गीतकार गायक के ये ढूंढिए पर नज़र गड़ल बा आ निर्गुण पूर्वी लिखल छोड़ के ढूंढिए के पीछे सभे पड़ल बा। बात सही बा। नया नया गीतकार गायक के ढूंढिए पर नज़र गड़ल बा आ निर्गुण पूर्वी लिखल छोड़ के ढूंढिए के पीछे पड़ल बा। नीमन गवैया घरे बैठले व्यू भेटाता ढूंढी पर आ सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। जगह जगह ऑर्केस्ट्रा में खाली ढूंढिए वाला गाना गूंजता आ पूजा पंडाल मूर्ति विसर्जन में ढूंढिए के सब केहू पूजता। अब जो तो वही के कौन काम बा जब लोन भेटा जाता ढूंढी पर आ सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। पेज मोनेटाइज से मतलब बा कुछ नया नया ठेकेदारवन के। अब एजा एगो बात हम कहब आ इहो व्यक्ति खातिर कहब जो ओकरा भोजपुरी बचावला से मतलब नहीं खे। वो खाली अपन दुकान चलावता। भोजपुरी बचावे में एगो नाम बा परम आदरणीय नंद कुमार तिवारी जी। वहाँ के यही पर ज़मीनी स्तर पर काम करीले। एक आध जना बालो उहे के नाम ले लेके अपन दुकान चलावता लो। बात सही है। हमनी के जय भोजपुरिया के शान हैं नंद कुमार तिवारी जी। आ जे नकली ठेकेदार बन के घूमता खाली अपन दुकान चलावे खातिर ओकरा खातिर बात कहतनी। पेज मोनेटाइज से मतलब बा कुछ नया नया ठेकेदारवन के आ निम्न लोग के टंगरी खींचिए सन। ये काम बा सरवन के। निम्न लोग के टंगरी खींचिए सन ये काम बा सरवन के। चूल्हा चौका भाड़ में गइल अब खीरवो रिन्हाता ढूंढी पर। चूल्हा चौका भाड़ में गइल अब खीरवो रिन्हाता ढूंढी पर और सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। चूल्हा चौका भाड़ में गइल अब खीरियो रिन्हाता ढूंढी पर और सबसे पहले कैमरा वाला के फोकस जाता ढूंढी पर। बात एकदम सही बा। काहे कि अभी के परिवेश जन बा तो वही पर जाते बस सारा गाना वही। बिल्कुल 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 ई चीज़न से बचे के पड़ी। जौन भी अब अच्छा रह गई बात कि अभी ले तो पहले टिकुली बिंदी सिंदूर ई कुल होत रहला। ओकरा बाद से ओठलाली आ गई हैं गलिया पर तिल आ गई। यहाँ ले समझ आ गई। अब गर्दनिया के नीचे धीरे धीरे उतरे लागल लो। अब तो आके यही जो पकवा इनार तरा के बैठत लो हैं यही जो लोग के कुल कारोबार बा। आ गलती से तनी मनी जो घसक गई लो जैसे तो ये परले बा मनु कल युग में। ये बात तो एकदम सही बा। अभी खासकर ये सब परिवेश चलता और एमे ये सब सबसे ज़्यादा हो रहा बेटे। और अच्छा गाना के भी प्रमोशन बहुत कम में होते कम लोग भी सुनत तो भाई हो चीज़ बा। अच्छा गाना के प्रमोशन कम बा कम लोग सुनता लेकिन कम लोग जे सुनता ना वो परफेक्ट हवे। जैसे एसी के कोच में रहुआ बैठल बानी एसी में बैठल बानी तो जेकर सीट बा उहे रही लेकिन फैसिलिटी ओई में अलग बा। आ चालू डब्बा में बैठब नू तो ओई में भुजवो बेचे वाला ई थपड़ियो बेचे वाले बेगवो चोरावे वाला ये सब में हैं। सीटवा के बाद मनु सीट पर छोड़ी ना जे सीट पर बैठल उनका पीठ पर दू जना बैठल हुई हैं। आ ये सीट पर छोड़ी हो सीट पर जाना पर दू बेरा जाला। ओइजा तक कितने जना बैठा। हाँ वो फुल रहता।